मेरे आंटी जी का फेवरेट गीत आंटी जी का हमारे गीत बहुत प्यारा विवाह गीत अच्छा है। और भैया इनके फरमाइश पे सुनावे चलता गीत आप सबका जैसे लगे फरमाइश पे सुना कमेंट करके बतावा जाइए, फुल सपोर्ट करे जाइए। ये गाना कैसे लाग सकता कि मैं तुझसे पूछूं आना बाना मोरवा यार कैसे बाटे ससुरे कई हो गरे लालन यार कैसे बाटे ससुरे कई लोग रे लालन मैं तुमसे पूछूं आना बाना मोरवा यार कैसे बाटे ससुरे कई लोग रे लालन मायर कैसे बाटे ससुरे कई लोग रे लालन सासु तऊ मोरी बाटी काली बादरिया यार करजी जिया राम रई रे लालन मायर करजी जिया राम रई रे लालन मई तुमसे पूछूं आना बाना मोरवा यार कैसे बाटे ससुरे कई लोग रे लालन मायर कैसे बाटे ससुरे कई लोग रे लालन जेठानी तऊ मोरी बाटी काली नागिनिया यारे फानागी जिया राम रई रे लालन मायर फानागी जिया राम रई रे लालन मैं तुमसे पूछूं आना बाना मोरवा यार कैसे बाटे ससुरे कई लोग रे लालन मायर कैसे बाटे ससुरे कई लोग रे लालन नदी तऊ मोरी बाटी बिछिया के जैसन हे नदी तऊ मोरी बाटी बिछिया के जैसन अरे टूप के जिया राम रई रे लालन मायर टूप के जिया राम रई रे लालन मायर टूप के जिया राम रई रे लालन। तो भैया आप सबका ये गीत कैसे लाग कमेंट कर जाइए तनी, और अच्छा लाग हुए तो वीडियो को लाइक शेयर चैनल सब्सक्राइब फुल वॉच के साथ सपोर्ट जरूर करें।